त जय जोहार संगवारी हो, राखी तिहार के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। त संगवारी हो, ए दे मैं हा खाना पीना बनात हव संगवारी हो, अभी घरे के पुरता बनात हव खाना पीना ला। मेहमान मन आही त गरमे गरम बाद में बनाबो, अइसे कहिके घर बर बनात हव, नहा खा लेबो संगवारी हो, ओखर बाद तहाँ गरमे गरम बनाबो खाना ला। त ए दे ओतका टाइम बनाए बर मैं हा बटर ए दे मस्त भिंगा के रख डले हव, देख सकत हव आप मन हा, उबाल डले हव। इही म के बटर ला संगवारी हो, थोड़ा से मैं हा डालत हवं अपन बरबट्टी आलू सब्जी बनावत हव तेन म। अउ एदे देख सकत हव, दादी ह नहा के तैयार हो गे हे। खाना उना बनाए के बाद एदे मैं हा दुहूं खाना पीना संगवारी हो। खाना बन गे संगवारी हो, एदे दादा मन ला मैं हा खाना देवत हवं। ओखर बाद तहाँ फेर दूसरा काम करहूं मैं हा संगवारी हो। एदे जल्दी जल्दी निकालत हवं, बेचारा दादा ह नहा के आगे हवय बहुत समय के। अउ दाल भात ए सब्जी हमर बन गे हवय। देख सकत हव आप मन ह, बरबट्टी आलू अउ बटर डाले हव तेन ह क्या मस्त दिखत हे। एदे प्याज अउ मिर्ची भिंगा के रखे हन भजिया म डाले बर, काटबो बाद म कहिके। अउ एदे देख सकत हव आलू ला, हमन ह 5 किलो आलू ले हन, ए सब ला बनाबो संगवारी हो, पूरा खतम हो जाही। एदे खाना निकाल डरे हंव मैं ह। अब लेगत हव मैं ह बाबू बर फटाफट से खाना, बेचारा बहुत टाइम के खाए बर देखत हे, बहुत टाइम हो गे, भूख लगत हवे संगवारी हो। नमक अउ मिर्ची मंगाइस हवय, लेगे हव मैं ह संगवारी। त जय जोहार संगवारी हो, पूरा तैयारी हो गे हे हमर। एदे खाना पीना बना डले हमन, अउ दादी दादा मन ह खाना पीना खा डलिन। अउ आटा आप मन ह देखे होहू, हमन ए मतलब निकाल के रखे रहे हन। एदे सानिस हवय संगवारी हो, दीदी ह आटा सना गे हवय। अउ एदे ए देखव आप मन ह, बटर ला मैं ह उबाल के रख डले हवं, लकर धकर होही उतना बेसी हे। त अब हमन ह संगवारी हो नहाबो खाबो, ओखर बाद तहाँ फेर सीधा पूड़ी अउ भजिया मन ला निकालबो संगवारी हो, काबर के टाइम हो जाही एती तेती सब काम उम के करत ले। अउ अभी दीदी मन ह आए नइ हे, 11-12 बजत ले उहू मन आ जही। अउ खैर 11 बज जथे, त हमर नहात खात ले 12-1 बज जही, लइका मन ला खवात पियात ले, नहात खावत ले संगवारी हो। अभी पापा अउ अम्मा नहा के आगे हवय, त ओमन ला अउ खाना दुहूं, ओखर बाद में जाहूं नहाए ला। अउ नहा के आए के बाद संगवारी हो, हमन ह भिड़बो काम म, त लगे रहो, बहुत ही मजा आही आप मन ला हमर वीडियो म आज के। अउ हमन ह कइसे मनाथन रक्षाबंधन, देखो आप मन ह। त संगवारी हो, नहा के आगे मैं ह केवटा म बैठ के, एकदम मोर पेट म चूहा कूदत रहिस हे, एकदम पोट पोट करत रहे हूँ भूख के मारे। त जल्दी जल्दी एदे खाना ल खात हूँ संगवारी हो। नहा धोए के बाद एदे अपन अपन तैयारी म लगे हे। पिंकी घर वाले एदे मोर बड़े जेठानी लइका ल पाए हवय, अउ एदे मोर दादा के बहिनी राखी पहिनाए लाए हे संगवारी हो। चलो वानी, देखो इधर। ले वानी एक बार। ए बार सब झन के टीका लगही, मस्त वानिया लगाही भाई। हाँ, वानिया सब भैया मन के लगा है टीका। ए दे हे टीका हे दे। अच्छा, सब झन के लगा। हाँ, ए दे वानिया, वानिया। अउ लगा, भार्गव भैया के लगा वानिया। हाँ, अब हर्षित भैया के। अच्छा, अब गुरवीत के लगा। हाँ। ए ल वानिया। अउ वानिया ल खवाहू भाई, है ना? चल। जतका बड़ बड़ मुंह, ओतने बड़ बड़ मिठाई है ना। ए ले दूसर खाओगी। देखे दर खैर मत गिराए। ए दे भीमा भैया ला। कहाँ है सानवी? भैया नहीं बांधस? आ, तहू बांधबे चल। ए दे सानवी। हाँ, त केला ल दे। तोर से केला अच्छा बनही। ए, सब भैया मन ला दे। मैं दिखाऊंगा केला, मैं दिखाऊंगा। ए ले। चल, एक झन केला बांटा, एक झन मिठाई बांटा। मैं तो नहीं खाऊंगा। बड़े राखी नहीं पहनाते हैं तुम लोग। पहिनाही, अभी इसने पहिना है। ए ले, कहाँ गए? चलो, केला को भैया को दे दो। पानी गिरा है। एक झन भैया अउ बच गए। सब दो, गिफ्ट दो। पकड़ वानी, सब लोग पकड़, पकड़ उसको, पकड़। ए दे ला रख दे रे सेम। हाँ। नहीं बंधाय राखी गा। बंधा गा। ये लइका लोग का नहीं हुआ है। ए काखर काखर हे? दे राखी मन काखर काखर? मेरे में भी वही। कहाँ गए? आन वानिया? हाँ, तू के आयुष के मांगे। मेरा वो फैन। वानिया, मुहिल बांधत के। भैया बांध वानिया। आयुष भैया ले से बांध। पाऊँ? बंधवा दे। चलो, बांध दो। पाग बंधवा दे। हाथ से बांधो ना, दोनों हाथ से, इसको छोड़ो। अभी बांधो। बांधो ना। ठीक। अउ वही बुआ मन। संगवारी हो, ए दे पांचों भाई मन ला बांधिस हे अपन वानिया हे दे राखी, अउ कतना सारा ए दे गिफ्ट मिल गए, एला खाए नहीं सकत। वानिया, बहुत सारा चॉकलेट, लड्डू, मिठाई, कपड़ा, टेडी बियर, बहुत सारा मिलिस गिफ्ट है ना। अउ दू झन बर खंगे ते दौलाए से। ए दे, अच्छा दिखत कलर है। कतना वाले? 45 के आस। हाँ, अच्छा दिखत हे, कलरो मस्त हवे। सबो के बांध दे। हाँ। ए, रुक ना, छूटत नहीं है, टाइम लगी। ए, देखो संगवारी हो, बहुत अच्छा राखी है, कलर अच्छा लगत, पानी कलर, गुलाबी कलर है ना, फीका गुलाबी, मस्त दिखत हवे। अउ छूटबो नहीं करत हे। ये कैसे कैसे गठान परे हे। तो संगवारी हो, हमर बुआ मन आए हवे, तो राखी बांधही ना, ओतना समय मैं हा आप सब झन ला मिलाहूँ मोर बुआ मन से, दीदी मन से। अउ ओखर पहली ये दे लइका मन ला राखी बांधत हवन, ये छूटत नहीं है ना एकदम।